असलम क्लास के ऑफिशियल चैनल में भली कर चाहती ने मैथ टीचर में जी ना ज्लस नाइंथ की जी मेथ आ कि यूनिट फोर है एक्सरसाइज फोर पॉइंट टू अभी हल्की पी जे मेन मेन टॉपिक्स एस एस टी एच एस टी टेस्ट के हवाल से पा क्लियर क्यों पे हाँ इन एक्सरसाइज फोर पॉइंट टू में जो अस ऑलरडी प्रीवियस क्लास में क्वेश्चन नंबर वन क्वेश्चन नंबर टू सोल्व किया क्वेश्चन नंबर थ्री सोल्व करासी हाँ में जो क्वेश्चन है कि हाँ इनमें है कि फोरटी की पावर फोर आ प्लस

टू जी टेबल ॿ भेरि आहे टू जी टेबल हिकु भेरो ठीकु आहे हाणे फोर जी अंडर रूट जे मिसाल अंदरि आहे जे करे ॿाहिरि ईंदो यानी की फैक्टर जेके मिलिया टू इन टू टू जी अंडर रूट में ॿ भेरा आहे त ॿाहिरि असां हिकु चक्कर कढंदा आहियूं त हीअ असांजो टू त असांखे ख़बर पई त जेका फोर आहे परफेक्ट स्क्वायर आहे ठीकु आहे जेकॾहिं मिसाल सिक्स आहे हिते तरह सां सिक्स ते टू जी टेबल थ्री टाइम थ्री जी टेबल हिकु भेरो लॻंदी आहे ठीकु टू इन टू थ्री असांजे अंडर रूट में अची वियो त ॾिसो ॿाहिरि कांव शइ नथी निकिरे पेर नथो ठहे त माना हीउ परफेक्ट स्क्वायर नाहे हीउ तव्हांखे जेकॾहिं नथा अचनि त तव्हां प्रिवियस क्लास असांजा ॾिसी सघो था हुनमें क्लिअर थियल आहे हीअ सभु अच्छा हाणे चऊं था असां पंहिंजे सवाल जी तरफ़ त हाणे आहे फोर्टी जे पावर फोर ऐं प्लस आहे टो टू सिक्स हंड्रेड एंड ट्वैंटी फाइव ठीकु आहे हाणे हिन ख़बर स्क्वायर प्लस टू ए बी प्लस बी स्क्वायर जॾहिं ॿई टर्म्स फर्स्ट ऐं लास्ट टर्म असांजी परफेक्ट स्क्वायर हूंदी आहे त असां हीउ फार्मुलो अप्लाए कंदा आहियूं जेको असां वटि बराबरि हूंदो आहे प्लस बी जे होल स्क्वायर जे ठीकु हाणे असां टर्म के खे पहिरियां हिन फॉर्मुले में आणींदासीं त असां वटि हिते ए स्क्वायर प्लस ही टू ही ए ही बी ही प्लस ही बी स्क्वायर ठीक हाणे असां A में सब, ए में छा रखंदासीं पूरो सभु हीअ त असां वटि स्क्वायर निकितलु आहे न असां हीउ कंहिंजो स्क्वाएर आहे टू जो आहे त असां हिन में छा रखंदासीं टू ऐं हिते असां टी जे मथां स्क्वायर ॾेई छॾी वेंदासीं टू के टू असां मल्टीप्लाए कंदासीं फोर जवाबु ईंदो ऐं टी सेम रहंदो फोर टू ऐं टू प्लस थी वेंदा त हीअ साॻियो असांजो जवाबु जवाब, हीअ अची वेंदो पर असां हिनखे ओपन करे लिखियो आहे ठीकु आहे हाणे बी असां वटि केरु आहे हिते ॾिसो हाणे हीअ असांजो जेको ए आहे ट्रम जेका आहे असां बी आहे

टी जी पावर फोर प्लस टू खे टू सां मल्टीप्लाइ कंदासीं फोर फोर खे वरी फाइव सां मल्टीप्लाए कंदासीं त जवाबु असां वटि हंड्रेड ही टी स्क्वायर सेम रहियो प्लस ट्वैंटी फाइव खे ट्वैंटी फाइव सां कंदासीं त जवाबु असां वटि छा सिक्स हंड्रेड एंड ट्वैंटी फाइव ठीकु हिन खे असां फॉर्मुले जी सूरत में आणे करे हिन तरह सां कयोसीं हाणे असां जे करे पंहिंजे सुवाल ते सेम आहे हिते बि असांखे वैल्यू सेम मिली हिते सेम मिली हीअ वैल्यू बि सेम मिली मिली

ठीकु हिन में कंवर्ट कयोसीं न हाणे असांखे हिन फॉर्म में आणिणो आहे यानी की हाणे असां मैंशन फार्मुलो जेको कयूं था की हिन में ए प्लस बी जे होल स्क्वाएर में हिते अची ए हिते अची बी हीअ हिन जो होल स्क्वायर ए असां वटि केरु आहे ठीकु आहे हाणे हिते मां मैंशन कयां हीअ थी वई ए हाणे हीअ असांजी थी वई थी बी ठीकु आहे पहिरियां हीअं हुई हाणे असांजी हीअ फॉर्म अची वई त ए असां वटि जेका आहे असां उहा में रखंदासीं यानी की टू टी स्क्वायर असांजी ए आहे हीअ प्लस फार्मुले जो ठीकु आहे हाणे बी असां वटि केरु आहे हीअ वारी ट्वैंटी फाइव त असां इहो रखंदासीं क्लीअर माइनस जी सैम्बल आहे माइनस जी सैम्बल ॾिनीसीं हीअ वारी सोल्व करे आयासीं यानी लिखी आयासीं हाणे असांजी जेका सैकेंड ड्रामा हाणे असां हलंदो तरफ़ त असां में हाणे छा माइनस जो हंड्रेड टी स्क्वायर आहे त ओपन करे लिखऊं यानी की टी टेन

ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर आहे हाणे असां छा कंदासीं ए माइनस बी ए सां वटि हीअ सॼी जेका फस्ट टर्म आसांजी असांजी आहे ए यानी की टू टी स्क्वाएर प्लस ट्वेंटी फाइव हीअ सॼी टर्म ए लिखीसीं प्लस बी सां वटि छा आहे टेन टी ठीकु साॻी टर्म वरी असां माइनस में बि लिखंदासीं ए प्लस बी में लिखी आयासीं हाणे ए असां वटि छाहे टू टी स्क्वाएर प्लस ट्वैंटी फाइव हीअ सॼी टर्म असांजी आहे ए माइनस हाणे असांजी आहे टेन टी हीअ असांजी सॼी टर्म बी जेकॾहिं हिनखे री अरेंज करे लिखऊं यानी की कोफिशियंट जे हिसाब सां लिखंदासीं त सभिनि खां वॾी वैल्यू हिन जी आहे हुनखां पोइ प्लस हिते टेन हिकिड़ो आहे त इहो लिखंदासीं पोइ ट्वैंटी फाइव ठीकु आहे जवाबु हिते बि सही आहे सिर्फ़ु रीअरेंज रे कयो आहे हिन खे असां कोफिशियंट जे यानी की जेकी हिन जी माइनस टेन प्लस ट्वंटी फाइव हीअ आहे हिन जो सिंपल एंसर हिन सूरत में ॾिनल हुयो हिन फॉर्मुले में आणे करे ये प्लस जो हंड्रेड तो माइनस में बी हंड्रेड इन में एड किया ठी ए प्लस बी में इनके बंद ठीक है ए स्क्वायर प्लस टू ए बी प्लस बी स्क्वायर हो स्कुर जो जो तो ए प्लस बी ज इक्वल हों महीने के कंवर्ट इन कंवर्ट किया वो नो फॉर्मु मिली हो स्क्वायर माइनस बी स्क्वायर तो वह ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर ए प्लस बी ए माइनस बी के बराबर हों के वहीं इन में कन्वर्ट कर आंदोसि ये अब फाइनल आंसर इन क्वेश्चन जो हलों ते नेक्स्ट क्वेश्चन के तरफ़ हाँ क्वेश्चन नंबर फोर है आने जो पैटर्न पेटनों का चेंज आ हाँ जो पार्ट नंबर वन आने के सॉल्व क्यों तो इनमें अस वैल्यू मिले वो मिले एक्स स्क्वायर प्लस थ्री एक्स माइनस टेन ठीक है हे अ क्वेश्चन हिन में बि ॾिसो असांखे फर्स्ट टर्म सैकेंड टर्म थर्ड टर्म टे टर्म्स मिलियल आहिनि त विच वारी टर्म जेका इहा असां ब्रेक कंदा आहियूं ब्रेक करण जे मथे तव्हांखे टोड़े करे हुनखे लिखंदा आहियूं पर विच वारी टर्म असां तॾहिं ब्रेक कंदा आहियूं जॾहिं फस्ट ऐं लास्ट टर्म जेका आहे कंहिंजो बि परफेक्ट स्क्वायर न हुजनि जे परफेक्ट स्क्वायर हूंदो यानी कंहिं मथे सवाल में परफैक्ट स्क्वायर ॾिसो हुयो ट्वैंटी फाइव सिक्स हंड्रेड ट्वैंटी फाइव बि कंहिंजो स्क्वायर हुयो फोर बि कंहिंजो स्क्वायर हुयो त असां ए प्लस बी वारो फॉर्मुलो अप्लाए कयूं पिया पर हिन सवाल में वरी छा चेंजिंग आई आहे असां वटि ॾिसो

टेन हाणे जे इन जा फैक्टर कढूं था तो टू जी टेबल लॻेसि थी फाइव टाइम ठीकु आहे हाणे मिडिल टर्म ब्रेक करण लाइ सभिनि खां पहिरां जेकी फर्स्ट ट्रम आहे असांजी इहा एक्स स्क्वायर सेम रही ठीकु ऐं जेका लास्ट टर्म आहे इहा सेम रहंदी हीअ बि सेम रही हीअ बि हीअ फस्ट आहे लास्ट आहे ठीकु आहे हीअ असांजी मिडिल टर्म आहे हिनखे असांखे ट्रोड़े लिखणो आहे फर्स्ट सेम रखीसीं लास्ट वारी सेम फेक्टर क्या हाँ इन में यो है कि जीव है ये वो ये पा में मल्टीप्लाई क्यों तो जवाब सागो ही अचे बिन के फाइव से मल्टीप्लाई क जवाब टेन न तो मतलब के गाल सही हाँ तो प्लस जो थ्री ठीक है हाँ जे मानस ज फाइव क्यों सॉरी प्लस जो माइनस ज टू क्यों तो माइनस के टू में मा, माइनस से टू कटी कट वा तो बाकी प्लस सागो थ्री बचंदा न तो असो लिखी सूँ था हाँ इतने माइनस की टू लिख या प्लस की फाइव लिखूँ धा सा हाँ इतने लिखा दी टू एक्स तो एक्स डिनी प्लस जी थी फाइव एक्स माइनस जी टू एक्स हलिया वादा तो बाकी प्लस जी एक्स सागा बचंदा इो ब्रेक यानी कि टोड़े कर लिखो जवाब असो ही सर्फ़ असड़े लिखण होम मिली है हि बी टर्म मिली आर कोशिश कॉमन जै का हुआ है पैर कॉमन कभी वी हाँ इनमें असो कॉमन बिन्हीं में मौजूद होक्स इतने भी है एक्स इतने भी एक्स एक्स अ कॉमन कड़ी से बाकी एक्स बची हली वही बाकी एक्स बची माइनस एक्स या हि वही बाकी बची टू ठीक प्लस की सेंबल सेम रहंदी में भी सेम वे कह एक्स वट आट ना पर फाइव की टेबल फाइव लगे फाइव से वन एक भेरो लगे थी डहन लगे बेड़ा तो फाइव कॉमन कड़ी असी एक्स प्लस माइनस माइनस और फाइव की टेबल डहन लगे ब भेड़ा जिडिल ट्रम एस तीन परफेक्ट थल होंगी तो जो इतने जवाब ना तु सें एक्स माइनस टू एक्स माइनस टू आयो न असि ट्रम एक्स माइनस टूच करासी बाकिचे बह रखा यानी कि एक्स इतना एक्स बची प्लस इतना फाइव बचो हे ब ट्रम्स तुम्हें लाजमी सेम अच्छा खपन जो सेम ना तो सवाल में किथे ना किते मिस्टेक है ठीक हि है इन फाइनल एन्सर हम मिडिल टर्म ब्रेक तमाम मेन असो है सवाल तो इन तक इन एक्जांपल नंबर टू आ यो भी समझा तो छाया जो है ए स्क्वायर बी स्क्वायर माइनस थ्री ए बी माइनस जो टेन

प्लस जे टू मां टू कैंसिल थी वेंदा त माइनस जा बाक़ी थ्री बचंदा ठीकु आहे त असां हिते जे प्लस जो ही टू ही ए बी अथसि ए बी ॾींदासीं ही माइनस जा फाइव ए बी प्लस जा ए बी टू ए बी कटिजी वेंदा त बाक़ी माइनस जा थ्री ए बी साॻा बचंदा हिनखे हाणे ब्रेक करे वरितोसीं छो जो फस्ट ऐं लास्ट टर्म लास किथे परफेक्ट स्क्वायर न हुई त हिन करे मिडिल टर्म ब्रेक कईसीं मिडिल टर्म ब्रेक करण सेम आहे जीअं पैटर्न कढी थी हलां उन ई फर्स्ट टर्मी ये टर्म थे हे टर्म थिए कोशिश कंदी कॉमन कह एन वट भी वो भी अभी कॉमन कड़ो बाकी ए बी बाहर अची वही बाकी ए बी बची प्लस इतना टू बचो ए बी ऑलरेडी बाहर मौजूद आ माइनस सिंबल आ माइनस डी दी

हाणे जेकॾहिं शबान नवाज़ चैनल ते ऑफिशियल ते नवां आया आहियो त हुनखे सब्सक्राइब कयो बेल लैकन खे क्लिक कयो वरी वणंदासीं नेक्स्ट वीडियो में ओके अलाह हाफ़ि